काय नाम हे वो नोनी तोर? चाय छन्नी लियोनी। काय भजिया सिलौनी? चल मरही तहूँ कइसे कहत हस? चाय छन्नी लियोनी कहत हँव त। त इसने कइसे नाम पर गे तोर वो? बिहनहा मोर दाई ह चाय छानत रिहिसे, ततके बेर मैं पैदा होय हँव, त मोर नामे ल चाय छन्नी धर दिस। अउ तोर का नाम हे वो? सेवंतीन। आई, काय कहे परेतीन? चुपे रह मरही। मजाक करे हँव बहिनी। काय काम बूता चलत हे? काही नहीं, वो एदे सिंघाड़ा बेचे जाथन। त सिंघाड़ा निकाले बर तो तोर गोसिया ह कूदत होही तरिया म। ओ मरहा ह पी के लद्दी भर म कूदे जानथे। काही काम बूता जोंगबे तहाँ टरक देथे। हाँ, वो तें पहिली आंगनबाड़ी म जात रहे का? हाँ, जात रहे। त लइकोरही मन बर सोयाबीन के बरी आए, तेला चोरा लेस काय ना? चल वो तोला कोन कहि दिस? सुने रहेन बइरी अइसने। नहीं दादा, हमन अइसना काम नहीं करन। हाँ, भले ओमन बर दलिया आए, तेला भसका लन। A B C D E F G H। Hello. कोलिहा प्रसाद बोलत हस का बे? नहीं, मैं कोलिहा प्रसाद के भांचा बोलत हँव। हाँ, त कोलिहा प्रसाद ला फोन देबे। ए दे, कोने तोला गारी गिल्ला देथे गा? हैं, कोने रे? मैं दुर्गा पंडाल के तीर म फुग्गा बेचने वाला बात करत हँव। अपन छाती के हवा ला भर भर के, भर भर के मैं फुग्गा मन ला फुलो रहें। अउ तोर बेटी जमे फुग्गा ल गोटी मार मार के फोड़ दिस। आने के बेटी होही बे, मोर बेटी ह गरबा खेले गे हे। गरवा खेदे गे हे? गरवा खेदे नहीं बे, गरबा खेले गे हे। हाँ, त ओही गरबा मैदान के बाहर म त मैं फुग्गा बेचथँव। चुपचाप मोर फुटहा फुग्गा के पइसा ल दे देबे, नी त तोर बेटी कर अतका कन फुग्गा फुलवाहाँ, ओकर फेफड़ा म सांस नी बाँची। एको पइसा मत देबे बाबू ए रोगहा ला, मैं नी फोड़े हँव एकर फुग्गा ला, ई मोर आघू आघू म आत रिहिसे। अबे सुनील चेपटी, तोर फुग्गा ह तोला हवा समेत वापिस मिल जही। फेर ओमा ऑक्सीजन के जगह मोर कार्बन डाइऑक्साइड भराए रही। बधाई हो जी, बधाई हो, शानदार पांचवा साल हे हमर। काय के पांचवा साल हे बे? अरे दुर्गा बैठाथन तेकर गा। साला अभी तक एक ठन खूंटा नी गड़ियाए हन, अउ एती दुर्गा बैठाथन कहत हे। ए कहत ते ह सही हे का जी? जात देखबे अभी कुछु तैयारी नी होए हे। हमन ला का करे भइजी, ओ धर्मेन के बेटा ह जानही। नहीं बे, तुहू मन समिति के आदमी हे त कुछु करे लागहा धन नहीं। ओ सब संभाल डरही गा धर्मेन के बेटा ह, ते देखत तो रही। का जी कका हो, मोरे गोठ गोठियात हो तइसे लागत हे। काली के पितर मिलाए हन तेकरे बरा पूरी हे, बुरा झन मानहा। ले तो कइसे करबो तेला बता। अरे राज बब्बर, तुमन पितर नहीं मिलाए हो का जी? नहीं मिलान निपोर, हमर इहाँ पितर मिलाथन त कोई न कोई अउ टपक जथे। पंडाल ह ये दरी मैदान के पीछू डाहन सजत हे। ओ कइसे जी? मैदान ह ये साल पानी के मारे किचकिच हो गे हे। अरे ओ किचकिच नी होए हे गा, मैं ह मैदान म गोबर नान नान के रखे रहें अउ लीपे भुला गे हें। त लीपे काबर नहीं बे, साला तोर चक्कर म टेंट के खर्चा अकतिहा बाढ़ गे। त राम राम अउ जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सबके मया, प्यार अउ दुलार से हमन आप मन के बीच म एक अउ चैनल लेके आथन, जेकर नाम हे रोशन साहू, जो मोर खुद के नाम म हवय। ओमा हमन छोटे-छोटे 1-1 मिनट के छत्तीसगढ़ी शॉर्ट वीडियो डालत हन, जो बहुत ही मजेदार हवय। त एक बार वहू चैनल ला आप मन जाके देखिया, अउ वहू चैनल बर आपसे मया, प्यार अउ दुलार के उम्मीद हवय। आशा हे आप मन निराश नहीं करहू। त चैनल के लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन म मिल जही, एक बार जाके देखिया। अउ वीडियो मन अगर पसंद आही त चैनल ला सब्सक्राइब करके जरूर जाहा। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।